तई आम्ही मेल्याव तर ताचे सवे आम्ही जियेतल्या जर ताचे तई आम्ही तिरावताव तर ताचे सांगाता रासवोळ चलयतल्या जर क्रिस्ता तई आम्ही मेल्याव तर ताचे सवे आम्ही जियेतल्या जर ताचे तई आम्ही तिरावताव तर ताचे सांगाता रासवोळ चलयतल्या जेजू ख्रिस्त मेल्यांतलो प्रथम उठला जेजू ख्रिस्त मेल्यांतलो प्रथम उठला महिमा आणि पदवी ताची ससना महिमा आणि पदवी ताची ससना जर क्रिस्ता तई आम्ही मेल्याव तर ताचे सवे आम्ही जियेतल्या जर ताचे तई आम्ही तिरावताव तर ताचे सांगाता रासवोळ चलयतल्या पुनर्जीवन क्रिस्त परतून मरणा पुनर्जीवन क्रिस्त परतून मरणा ह्या पुढे मरणाक ताचे पदविना ह्या पुढे मरणाक ताचे पदविना जर क्रिस्ता तई आम्ही मेल्याव तर ताचे सवे आम्ही जियेतल्या जर ताचे तई आम्ही तिरावताव तर ताचे सांगाता रासवोळ चलयतल्या क्रिस्त आमचे जिवीत परतून येतलो क्रिस्त आमचे जिवीत परतून येतलो ताचे परी आमकां महिमेवन करतलो ताचे परी आमकां महिमेवन करतलो जर क्रिस्ता तई आम्ही मेल्याव तर ताचे सवे आम्ही जियेतल्या जर ताचे तई आम्ही तिरावताव तर ताचे सांगाता रासवोळ चलयतल्या जर क्रिस्ता तई आम्ही मेल्याव तर ताचे सवे आम्ही जियेतल्या जर ताचे तई आम्ही तिरावताव तर ताचे सांगाता रासवोळ चलयतल्या जर क्रिस्ता तई आम्ही मेल्याव तर ताचे सवे आम्ही जियेतल्या जर ताचे तई आम्ही तिरावताव तर ताचे सांगाता रासवोळ चलयतल्या जेजू ख्रिस्त मेल्यांतलो प्रथम उठला
महिमा आणि पदवी ताची ससनाक पुनर्जीवन ख्रिस्त परतून मरणा ह्या पुढे मरणाक ताचेर पदविना ख्रिस्त आमचे जिवीत परतून येतलो ताचे परी आमकां महिमे वंकटतलो